अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स अॼु पाण ॾिसूं था त लिस्ट जे अंदरि डेटा आइटम्स खे असां कीअं एक्सेस करे सघंदा आहियूं। सो ही सभ खां पहिरियों थ्योरी आहे, हिन थ्योरी खे ॾिसूं था। एक्सेसिंग लिस्ट आइटम्स आर इंडेक्स्ड, हेंस आइटम्स कैन बी एक्सेस्ड बाय इंडेक्स नंबर। लिस्ट जेका असां पढ़ी आया आहियूं कलेक्शन ऑफ डेटा आइटम्स हूंदी आहे ऐं उहा कलेक्शन ऑफ हेट्रोजीनियस डेटा आइटम्स हूंदी आहे, यानी लिस्ट जे अंदरि ज़रूरी न आहे त हिक ई डेटा टाइप्स जा एलिमेंट्स रखिया वञनि। अलॻि अलॻि डेटा टाइप्स जा एलिमेंट्स बि असां लिस्ट जे अंदरि रखी सघंदा आहियूं। उहा जेका लिस्ट हूंदी आहे उहा इंडेक्स्ड हूंदी आहे, उन में हर हिकु डेटा आइटम जो को ख़ासि इंडेक्स नंबर हूंदो आहे। सो उन इंडेक्स नंबर जे ज़रिए ई असां उन्हनि डेटा आइटम्स खे एक्सेस करे सघंदा आहियूं। नेगेटिव इंडेक्सिंग इज़ आल्सो यूज़ टू एक्सेस लिस्ट आइटम्स। पाइथन में असांजी नेगेटिव इंडेक्सिंग बि यूज़ थींदी आहे लिस्ट जे आइटम्स खे एक्सेस करण जे लाइ। वन कैन एक्सेस रेंज ऑफ लिस्ट आइटम्स बाय स्लाइसिंग मेथड। स्लाइसिंग हिकिड़ो मेथड आहे, उन जे ज़रिए असां कंहिं बि लिस्ट जे अंदरि हिकु रेंज में, यानी स्टार्ट ऐं एंड ऐं स्टेप साइज़ जॾहिं ॾींदासीं त हिकु पूरी रेंज जो रेंज असां एक्सट्रैक्ट करे सघूं था कंहिं बि लिस्ट मां। उहो बि असां ॾिसी सघंदासीं। पाण अचूं था, ॾिसूं था, प्रैक्टिकल था कयूं। असां सभ खां पहिरियों लिस्ट वन जे नाले सां हिकिड़ी लिस्ट था क्रिएट कयूं जेका स्क्वायर ब्रैकेट में हूंदी। उन लिस्ट जे अंदरि असां डिफरेंट डेटा आइटम्स था ॾियूं। सभ खां पहिरियों डेटा आइटम 786 हिकु इंटीजर नंबर ॾिनो आहे। उन खां बाद में असां हिकिड़ो फ्लोटिंग पॉइंट नंबर था ॾियूं 3.14। उन खां बाद में असां को डबल कोट में स्ट्रिंग मेथड था ॾियूं। लेट्स से स्ट्रिंग कोई लिटरल था ॾियूं। लेट्स से असां स्ट्रिंग कांस्टेंट यूनिवर्सिटी लिखियोसीं। उन खां बाद में कामा खां बाद में असां ॿियो हिकिड़ो स्ट्रिंग लिटरल था ॾियूं, पर हिन दफ़े सिंगल कोट में था लिखूं। लेट्स से असां चयोसीं कंप्यूटर साइंस। ऐं इन खां बाद में असां फाइनली हिकिड़ो डेटा आइटम ट्रू वैल्यू यानी बुलियन वैल्यू या रखीसीं। इहा असांजी लिस्ट वन जे नाले सां हिकिड़ी लिस्ट क्रिएट थी वई जंहिंमें 5 एलिमेंट्स आहिनि ऐं इन्हनि 5 एलिमेंट्स में हर हिक जी हिकु इंडेक्स नंबर आहे जेका 0 खां शुरू थींदी। पहिरें एलिमेंट जी इंडेक्स नंबर 0 आहे। 786 जी इंडेक्स नंबर 0 थींदी। 3.14 ॿिए एलिमेंट जी इंडेक्स 1 थींदी। अहिड़े ई तरीक़े सां ट्रू जेको आख़िरी एलिमेंट 5हों एलिमेंट आहे इन जी इंडेक्स 4 थींदी। ऐं जेकॾहिं असां इहा इंडेक्स नेगेटिव ॾिसणु चाहियूं त आख़िरी एलिमेंट ट्रू जी इंडेक्स जेका -1 थींदी। कंप्यूटर साइंस जी इंडेक्स -2 थींदी। अगरि ही असां इंडेक्स बि था हिते ॾियणु चाहियूं, लेट्स से कमेंट में असां 786 जी इंडेक्स ॿुधाईंदासीं त इहा पहिरियों पहिरियों एलिमेंट आहे त इहा 0 थींदी। या स्लैश ॾेई करे असां नेगेटिव इंडेक्स बि था ॾियूं, इहा -15 थींदी नेगेटिव में। 3.14 ॿियो जेको एलिमेंट आहे इन जी इंडेक्स 1 थींदी पॉज़िटिव, पर नेगेटिव इंडेक्सिस में -4 थींदी छो त चोथों एलिमेंट आहे इहो। जेको टियों एलिमेंट आहे यूनिवर्सिटी जेको लिखियलु आहे, इन जी जेका इंडेक्स आहे उहा पॉज़िटिव में त 2 थींदी, पर स्लैश ॾेई करे जेकॾहिं असां नेगेटिव इंडेक्स ॾिसणु चाहींदासीं त इहा -3 थींदी। साॻे ई तरीक़े सां कंप्यूटर साइंस जेको लिखियलु आहे इन जी पॉज़िटिव इंडेक्स 3 थींदी, पर नेगेटिव इंडेक्स जेका आहे उहा -2 थींदी। ऐं ट्रू जेको आख़िरी एलिमेंट आहे उन जी पॉज़िटिव इंडेक्स 4 थींदी, पर नेगेटिव इंडेक्स -1 थींदी। हाणे जेकॾहिं तव्हां ॾिसो पॉज़िटिव में त लिखियलु आहे 0 1 2 3 4 ऐं नेगेटिव में -1 खां आख़िरी एलिमेंट -1 इंडेक्स हूंदो। पोइ जीअं असां लेफ्ट तरफ़ ईंदासीं त -2 -3 -4 ऐं -5। हाणे जेकॾहिं असां प्रिंट था कयूं, प्रिंट थिए लिस्ट वन खे प्रिंट करण सां पूरी जो पूरी असांजी लिस्ट प्रिंट थींदी। रन कयोसीं त हीअ पूरी लिस्ट प्रिंट थी। पर कंहिं ख़ासि एलिमेंट खे था असां एक्सेस करणु चाहियूं। लेट्स से असां चयोसीं प्रिंट थिए लिस्ट वन जो इंडेक्स नंबर 1। इंडेक्स नंबर 1 ते 3.14 लिखियलु आहे। रन कंदासीं त असांजो एक्सेस थियो, 3.14 रिज़ल्ट आयो। इन 3.14 खे असां
वन जे ज़रिए इंडेक्स पॉज़िटिव इंडेक्स जे ज़रिए त एक्सेस कयोसीं, पर जेकॾहिं असां नेगेटिव इंडेक्स जे ज़रिए एक्सेस था करणु चाहियूं त हाणे असां लिखंदासीं -4। अगेन असां रन कंदासीं त 3.14 ई ईंदो। जेकॾहिं असां चऊं था त -1 प्रिंट थिए, त -1 इंडेक्स कंहिंजी आहे? ट्रू, आख़िरी एलिमेंट जी इंडेक्स आहे -1। अगरि असां रन कंदासीं त हीउ ट्रू प्रिंट थींदो। इन ट्रू खे पॉज़िटिव इंडेक्स जे ज़रिए जेकॾहिं एक्सेस था करणु चाहियूं त असां इंडेक्स नंबर 4 ॾींदासीं। रन कंदासीं त साॻियो ई ट्रू थींदो। पर 4 जी जाइ ते जेकॾहिं 3 ॾींदासीं त हाणे छा प्रिंट थींदो? 3 इंडेक्स आहे कंप्यूटर साइंस जी। जीअं असां रन कंदासीं त कंप्यूटर साइंस जो प्रिंट थियो। या कंप्यूटर साइंस खे ॿियो नेगेटिव इंडेक्स -2 जे ज़रिए बि असां एक्सेस करे सघूं था। -2 ॾींदासीं त अगेन असांजो कंप्यूटर साइंस प्रिंट थियो। हाणे जेकॾहिं असां चाहियूं था त चेंज थी वञे, यानी लिस्ट 1 जे अंदरि लिस्ट 1 जी इंडेक्स नंबर लेट्स से नेगेटिव इंडेक्सिंग के ज़रिए असां चऊं था -2, जेको कंप्यूटर साइंस लिखियल आहे इन ई जाइ ते असां नई वैल्यू था ॾियूं, लेट्स से इंफॉर्मेशन साइंस रन कंदासीं त इहा वैल्यू कंप्यूटर साइंस जी चेंज थी चुकी आहे, इंफॉर्मेशन साइंस थी वियो आहे। हाणे जॾहिं असां लिस्ट 1 खे प्रिंट था करणु चाहियूं, लेट्स से प्रिंट ते लिस्ट 1, त ॾिसो त चेंज थी चुकी आहे। कंप्यूटर साइंस जी जाइ ते हाणे इंफॉर्मेशन साइंस अची वियो। इन खां अलावा असां जेको आहे सो पूरी जो पूरी हिकिड़ी रेंज बि एक्सेस करे सघूं था, प्रिंट कराए सघूं था लिस्ट 1 जी। लेट्स से असां चऊं था त प्रिंट थिए जेका लिस्ट 1 आहे उन जी 0 खां वठी करे 0 खां स्टार्ट थिए ऐं 2 ताईं इहे यानी एलिमेंट्स प्रिंट थियनि। जॾहिं रन कंदासीं त असांजा सिर्फ़ु 2 एलिमेंट्स प्रिंट थींदा। 0th इंडेक्स वारो एलिमेंट बि प्रिंट थींदो, इंडेक्स नंबर 1 वारो बि प्रिंट थींदो। 786 0th इंडेक्स वारो प्रिंट थियो ऐं इंडेक्स नंबर 1 ते 3.14 इहो प्रिंट थियो। जेको असां 2 लिखियो आहे उहो 2 बेसिकली एंडिंग इंडेक्स आहे, पर एक्सक्लूसिव आहे, यानी उहो 2 शामिलु न थींदो। स्टार्टिंग इंडेक्स में 0 वारी शइ प्रिंट थींदी, उन खां पोइ 1 वारी शइ प्रिंट थींदी, 2 प्रिंट न थींदी। इंडेक्स नंबर 2 ते लिखियलु आहे असांजो यूनिवर्सिटी, उनखे एक्सक्लूड करे बाक़ी प्रिंट थींदो। अगरि असां हिते 3 वैल्यू था ॾियूं त हाणे 3 खे एक्सक्लूड, इंडेक्स नंबर 3 खे एक्सक्लूड करे यानी कंप्यूटर साइंस प्रिंट न थींदो, पर उन खां पोइ ते 0 इंडेक्स वारो बि प्रिंट थींदो, इंडेक्स नंबर 1 वारो बि प्रिंट थींदो, इंडेक्स नंबर 2 वारो बि प्रिंट थींदो। सिर्फ़ु इंडेक्स 3 प्रिंट न थींदी, एक्सक्लूड थींदो। जेकॾहिं असां रन था कयूं त तव्हां ॾिसो त 3 शयूं प्रिंट थियूं। 0th इंडेक्स वारो 786 प्रिंट थियो, इंडेक्स नंबर 1 वारो 3.14 प्रिंट थियो ऐं इंडेक्स नंबर 2 ते जेको लिखियलु आहे यूनिवर्सिटी उहो प्रिंट थियो। त हीअ तव्हां ॾिठो त पूरी रेंज खे बि असां एक्सेस करे सघूं था जेको आहे सो हिन मेथड जे ज़रिए, स्लाइसिंग मेथड जे ज़रिए। इन खां अलावा जेकॾहिं असां चाहियूं था त लिस्ट 2 जे नाले सां हिकु ॿियो वेरिएबल क्रिएट थिए ऐं उन में असां असाइन कयूं लिस्ट 1, त हीअं करण सां छा थींदो? हिकिड़ो रेफरेंस क्रिएट थींदो लिस्ट 1 जो, ऐं जॾहिं उहो रेफरेंस असाइन थींदो लिस्ट 2 खे त लिस्ट 1 ऐं लिस्ट 2 ॿ अलॻि अलॻि नाला हूंदा साॻी लिस्ट जा। लिस्ट हिकिड़ी आहे मेमरी जे अंदरि, उन जा 2 रेफरेंसिस आहिनि, लिस्ट 1 ऐं लिस्ट 2। जेकॾहिं असां हाणे प्रिंट था कयूं लिस्ट 2 खे, लिस्ट 2 खे प्रिंट करण सां बि साॻी असांजी जेका लिस्ट 1 आहे उहा प्रिंट थींदी। अच्छा, इन खां अलावा जेकॾहिं असां चाहियूं था त लिस्ट 2 में लिस्ट 1 वारो रेफरेंस त अची वियो, पर असां चेंज कयूं लिस्ट 1 जे ज़रिए। लेट्स से असां चयोसीं लिस्ट 1 जो जेको इंडेक्स नंबर 1 आहे, जेको 3.14 लिखियलु आहे वैल्यू, इनखे वैल्यू असाइन थी वञे 5.67, पर असां प्रिंट कराईंदासीं छा जे ज़रिए? लिस्ट 2 प्रिंट थिए।
त हाणे लिस्ट वन जे ज़रिए असां चेंज कईसीं, जीअं त मेमरी में साॻी लिस्ट आहे। जॾहिं असां लिस्ट टू खे प्रिंट कराईंदासीं त उहा चेंज हिते अची चुकी हूंदी लिस्ट टू खे प्रिंट कराइण सां। लिस्ट टू खे जॾहिं प्रिंट करायोसीं त असांजी वैल्यू चेंज थी चुकी आहे 3.14 मां 5.67। ओके। इन खां अलावा जेकॾहिं असां चाहियूं था त वाकई हिकु कॉपी क्रिएट थिए, रियली असां कॉपी था क्रिएट करणु चाहियूं, सिर्फ़ु रेफरेंस नथा क्रिएट करणु चाहियूं, त उन जो मेथड कॉपी हिकिड़ो मेथड आहे, हिनखे असां डिलीट था कयूं। हाणे असां ईअं था कयूं त लिस्ट वन लिस्ट थ्री जे नाले सां हिकिड़ो, बल्कि कॉपिड लिस्ट जे नाले सां, कॉपिड लिस्ट जे नाले सां हिकिड़ो वेरिएबल क्रिएट कयोसीं। इन में असां चऊं था लिस्ट वन जी कॉपी क्रिएट थिए, त ही कॉपी मेथड आहे, इन जे ज़रिए कॉपी क्रिएट थींदी। हाणे जॾहिं असां प्रिंट कराईंदासीं कॉपिड लिस्ट खे ऐं लिस्ट वन खे, असांजी साॻी लिस्ट ऐं हुनजी कॉपी प्रिंट थींदी। ही ॿ अलॻि अलॻि लिस्टूं प्रिंट थियूं आहिनि। जेकॾहिं असां हिनखे अलॻि अलॻि प्रिंट करणु चाहियूं, प्रिंट थिए कॉपिड लिस्ट अलॻि सां, प्रिंट लिस्ट वन अलॻि सां। हाणे जॾहिं असां रन कंदासीं त ही ॿ अलॻि अलॻि लिस्टूं क्रिएट मां यानी प्रिंट थियूं। हिकु कॉपिड लिस्ट आहे ऐं ॿी लिस्ट वन एक्चुअली लिस्ट आहे। हाणे जेकॾहिं असां लिस्ट वन में का चेंज कंदासीं त उहा असांखे विज़िबल न हूंदी कॉपिड लिस्ट में। लिस्ट वन जे इंडेक्स नंबर लेट से असां टू खे साइन कयोसीं, नई वैल्यू लेट से डबल कोट में इंस्टीट्यूट। हाणे जॾहिं असां प्रिंट कराईंदासीं कॉपिड कॉपिड लिस्ट खे अलॻि सां प्रिंट करे ऐं अलॻि सां प्रिंट करे लिस्ट वन खे, ऐं हिननि ॿिन्ही खे करे छॾे कमेंट कंट्रोल स्लैश। हाणे जेकॾहिं असां हिनखे रन कयूं, so there is an error, invalid syntax, okay there is an error। हाणे ॾिठो त कॉपिड लिस्ट में जेको आहे सो उहा पुराणी कॉपी प्रिंट थी आहे। उन खां बाद में असां लिस्ट वन में चेंज कई आहे, सेकेंड इंडेक्स में यूनिवर्सिटी जी जाइ ते असां इंस्टीट्यूट लिखी छॾियोसीं, ऐं लिस्ट वन खे जॾहिं प्रिंट कराईंदासीं त उहा लिस्ट वन में ई चेंज नज़र ईंदी, उन जी कॉपी में नज़र न ईंदी। यानी कॉपिड लिस्ट अलॻि हिकिड़ी कॉपी आहे ऐं लिस्ट वन ओरिजिनल असांजी कॉपी आहे। सो ही कॉपी मेथड आहे एक्चुअली कॉपी क्रिएट करण जो। दैट्स ऑल फॉर टुडे स्टूडेंट्स। नेक्स्ट क्लास में पाण फर्दर कॉन्सेप्ट लिस्ट या कॉन्सेप्ट डिस्कस कंदासीं। थैंक यू।